नमस्कार प्रणाम। तक का हो पवन भैया, जब टीजर में सिर्फ और सिर्फ म्यूजिक ही देवे के रहला तो भैया इतना इंतजार काहे के लिए फैन के करवावत रहला मर्दवा। जब वीडियो रेडी ही रहला तो भैया म्यूजिक देख के कबे के टीजर छोड़ देती मर्दवा। फैन सब वही पर कुछ दिन इंतजार करे थे, इतना बवाल नानू करे फैन मर्दवा। लेकिन कोनो बात ना भैया, रगो सबके बतला दी कि फाइनली टीजर रगो सबके बीच में आ गइल बा उषा फिल्म्स पर। तो रगो सब जाके देखी और एंजॉय करी और गाना के इंतजार करी। बस कुछ पल के बाद भैया फिर रगो सबके बीच में गाना आ जाई। तो फाइनली गाना के डेट भी आ गइल बा। तो वो सब के डेट सही तक कंफर्म बतलान कि भैया कब गाना आवे वाला बा, कितना बजे आवे वाला बा। तो पहले वो सब बतला दी कि भैया ये गाना के गले बानी पावर स्टार पवन भैया और उनके साथ में बानी शिल्पी राजी। जी हाँ, उसके बाद वो सब बतला दी कि ये गाना के लिखले बानी विजय चौहान जी, जिनका गाना के भैया कोनो जवाब ना होला। फिर वो सब बता दी कि भैया ए में जौन की काम करे बानी एक्ट्रेस जौन की चांदनी सिंह भैया बानी। चांदनी सिंह जौन की पवन भैया के साथ में इस साल सावन गाना में भी आ रही है। अगर वो सब बता दी भैया कि ये गाना में म्यूजिक दिया बानी विकास यादव जी, और वो सब बतला दी कि वीडियो डायरेक्टर बानी भैया रवि पंडित। जी हाँ, पुदीना के वायरल जौन की डायरेक्टर है, वीडियो डायरेक्टर रवि पंडित जी, उन्हें का वीडियो डायरेक्टर बानी में। उसके बाद फाइनली अब लोग सबके डेट कंफर्म और टाइम कंफर्म लोग सब बतलावे बानी भैया गाना कब आवे वाला। प्लीज एगो छोटा सा रिक्वेस्ट करम कि हमारा वीडियो बनाएगा हम तो वीडियो के लाइक और चैनल के सब्सक्राइब जरूर कर दें। लोग के बतला दी भैया कि धनिया ये जान। जी हाँ, धनिया ये जान जौन की गाना आवे वाला बा सबके बीच में 14 सितंबर के आवे वाला बा। जी हाँ, अब 14 सितंबर भैया दूर मत समझम। 14 सितंबर माने कले रउआ सबके सुबह 6:45 में भैया ये गाना रउआ सबके उषा फिल्म्स पर देखे के मिल जाई। तो भैया रउआ लोग जाकर टीजर देखिए और एंजॉय करी और कमेंट करके जरूर बतलाएं भैया कि गाना कैसन होके वाला बा और कहां तक ले गाना रिकॉर्ड बनाई। तो मिला तनी अगला वीडियो में, तब तक नमस्कार, लव यू।